में गईले ते समाई गे। अजित बिहारी तोहर करई छौ बराई गे। अनमोल अहिर के दिल में गईले ते समाई गे। तोहरे के मांगेला मनीष करनवा गइल बा काशी रे। तोहरे के मांगेला गोलू सुजीतवा गइल बा काशी रे। बाकी हमरे जिला के लइका के आपन बना लेते आशिक गे। कि हमरे जिला के लइका के आपन बना लेते आशिक गे। एमएस रिकॉर्डिंग स्टूडियो भदाई।